लक्ष्मण पूछिस किथे तुलसीदास जी ला, कइसे तैं लिख दे जी? धरती ल मैं बोहे हंव, तेला बीर किथस, तीन लोक ल भइया बोहे हे, त ओला रघुबीर किथस, अउ ए पार ले ओ पार समुद्र म छलांग लगा दिस, ओतकेच भर बर हनुमान जी ल महावीर लिख देते हैं। सीरियल ला डोला रहे कहते हैं आगे पीछे। तुलसीदास जी कथे नहीं, बने लिखे प्रभु, शंकर भगवान जांचे हे मोर लिखे रामायण ला। अउ पूरा 100 बटे 100 नंबर दे हे, दस्तखत घलो करे हे, आशीर्वाद घलो दे हे। त लक्ष्मण पूछिस, त फेर हनुमान जी ल महावीर काबर किथस? तब तो बतइस हे तुलसीदास जी ह, धरती ल कोन बोहे हे? त लक्ष्मण कथे, मैं बोहे हंव। हाँ, त ओकर सेती तैं बीर हस। अउ तीन लोक के वजन ल कोन बोहे हे? भइया राम बोहे हे। हाँ, त ओ रघुबीर हे। अउ दूनों झन बीर ल कोन बोहे हे? एक बार ताली बजा दो। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। तैं धरती ल बोहे हस त बीर हस, ओ तीन लोक ल बोहे हे त रघुबीर हे, त दूदी झन बीर ल एक झन बोहे हे त महावीर नहीं होही? त ओ लिखे तेला काटव, कटमट करो प्रभु। तुलसी।